आज के टॉपिक हे संगवारी हो दारू। दारू म ही घर चल देथे, दारू म ही घर के लड़ाई होथे, दारू म ही डौकी चल देथे, दारू म ही ना जिंदगी झंड हो जाथे संगवारी हो। तुमसे हाथ जोड़ के विनती करत हों संगवारी हो, दारू मत पिया संगवारी हो। काबर दारू पिया म पूरा जिंदगी झंड हो जाथे संगवारी हो, दारू मत पिया, दारू मत पिया संगवारी हो। बताओ न दारू म का होथे? दारू पिया त तुहरे तबियत हानिकारक होही, बताओ न तुहिच मन का होही? अउ दारू बेचइया मन ला बतावा, ओन कतेक पैसा पा जात हे तुमन ले, ओन बतावा ना। बने कमात हे का? वो भरत हे का तुमन कमा कमा के? लाड़ तुमन कैसे करत हा? पूरा दरुहा मन के जिंदगी ल तो बर्बाद करत हा, ओकर डौकी ल तो भगवात हा तुमन। दारू बेचे गेलन गेलन बेचत हा। बतावा ना, मैं सही तरीका से बता देत हूँ। अगर एड्रेस पता चलही ना, सब झन ला, एक झन ला धरवा दे। वो जहाँ निकाल के बेचत हा, वो जहाँ निकाल के बेचत हा। भैया, ग्राहक आए। वो बाजवट के तरी में आ जाता। तो उसने मैं कहत रहे, दारू वारू मत बेचा, मैं कुछ फायदा नहीं हवय। अगा, विशेष के दे देवा गा, नहीं बनत हे गा, ना हगा, उसना थोड़ा होथे। दे देवा गा, दे दे, ना हगा, नहीं होगा। दे दे गा, नहीं तो मोर हाथ हाथ के नस नस तरतरा जाथे। कौन है ये लोग? दे दे गा। कहाँ से आते हैं ये? भैया, भैया गा। का हो रे टूरा? 20 के मांगत हे। ए भैया। का हो रे टूरा? 20 के मांगत हे, अउ संग म गिलासो हे। ओ, सब नहीं चले। 40 के मतलब 40 के। ओ नहीं चले, उसना कुछ नहीं चले। ओ नहीं बनेगा। ओ गेलन के तरी में हवय, ओ बराबर जाना चाहिए। नहीं बनेगा वो दे भैया कहत हे। दे दे हो, नहीं पियो तना मोर हाथ के नस नस थरथरात हे। तुम्हारा बनाए हो दासी। नहीं बनाए हो साढ़ू। दे देवा हो। नहीं बनाए हो साढ़ू भाई। नहीं देवा ना, तो झन देवा। गांव में 10 जगह बेचैया हे। मैं जात हूँ, अंते पी ले, मैं जात हूँ। ए रे झांट ग्राहक भाग गे। अब ओला भाई, भैया समझाए। मैं का जानहूँ? तो मैं उसने कहत रहे, दारू वारू मत पड़ा, ए, का सेहत के लिए भी बहुत हानिकारक है। त मैं तुमन ला समझाना चाहत हूँ, दारू वारू में बिल्कुल मत पड़ा। जे जे दारू पीथा, तेवन घर में जाके सियारी मारथा अपन डौकी के सामने, ओन मर्दा कहलाथा दारू पी के, ओन मर्दा नो आय, ओन के जांगर में कुकुर मुते रे। मैं उसने कहत रहे संगवारी हो। तुमन काय करा लाड़ करत हा जी? का हो गए रे? दिहार के बुता काम ला कोन करही? बुता काम ला का तुम्हार बाप करही? लकड़ी जला पोढ़िया होती। आज पिए का मुँह लगा थे, रिश्तेदारी तुम्हार बकरी फुटाए। चुप ना रहो, ती वीडियो बनात हे, कैसे बात? डौकी लगा थी, वीडियो बनात हे, भारी वीडियो बनात हे। मैं डौका लगा फिर लगा, हाँ फिर। वीडियो बंद कर, वीडियो बंद कर। चलो जी, वीडियो ती आया है। डौकी सकन डौकी नहीं आवा, आगे होशियारी मारा थे। चल। पिया हूँ अपन से दियो, पिए हो। तो भाग दी बा। पिए है ता लो मर्दांगनी दिखा था बा। पिया हूँ मैं अपन से दी बा। चल रेंग हो जा ले, शासन दिखा रे मोला रे। बता दी, बता ले, जाओ गाड़ ले, गाओ गाड़, हट, हट, भाग जा ले। त मैं उसने कहत रहे, वीडियो में डिस्पर्सेंट हो जाथे, त मैं कहाँ में रहे, दारू पीना गलत बात हे, अउ दारू पी के डौकी लइका ला मारना गलत बात हे, जानत हे ना। दारू ला छोड़ देवा, डौकी पी के ना, डौकी लइका ला तो मारना बिल्कुल गलत बात हे, अउ दारू पीना तो जाना सेहत के लिए बहुत हानिकारक हे, तो दारू ला आज ही छोड़ देवा। दारू में पूरा जिंदगी झंड हो जाथे। एको पौवा होई त मोरो बला गाँव में आत हवा। त हेलो संगवारी हो, कैसे सभी? अब हमन के वीडियो अच्छा लगत होही त लाइक सब्सक्राइब कर दिहा, और हमर संगी मन का का बोलना चाहत हो मन के सुन लेवा। दारू वारू मत पीहा, दारू पीहा त घर के बर्बादी। हाँ संगवारी हो। दारू वारू झन मत पीहा। ते मन कहना चाहत हे, दारू वारू मत पीहा, अपन गांव गली के बदनामी मत करिहा, और ना बेचैया हे ना, दारू पिया मन ला सख्त मना हे। सख्त मना हे। काबर के ना, ये दारू ह बहुत सेहत के लिए हानिकारक हे संगवारी हो। और जानत तो ह लड़ाई वड़ाई होथे, तो एला बिल्कुल तुमन अभी ले बंद कर देवा, काबर के अपन डौकी लइका ला मारना ठीक नहीं हे संगवारी हो। त हमन मिलथन किसी नेक्स्ट वीडियो में, और वीडियो कैसे लगिस ओला जरूर कमेंट करके जरूर बताइए संगवारी हो। चला टाटा बाय बाय। नशा पानी तो मतीच करिहा संगवारी हो, लइका मन ला बतात हों तुमन ला मैं, इतना देखत मत रहा, वो लाइक सब्सक्राइब कर देवा जाके। तो चला टाटा।